हाँ मित्र, आज हमने के विचार करके प्रभु यीशु मसीह अपना आप के खाली का दिहला के सवाल पर मसीह यीशु खुद के कौना चीज से खाली कइलन। मसीह यीशु खुद के खाली क दिहले। मसीह यीशु खुद के खाली जरूर कइलन रहन, त फिर कौना चीज से? निश्चयता वो अपना ईश्वर तत्व के परित्याग ना कइले रहन। ये निश्चित बा उ 100 में से 100 परमेश्वर रहन और उ पूरा के पूरा मानव रहन। उस समय भी जब वो अपना वचन मात्र से इस सृष्टि के अस्तित्व में ले अइलन और वो समय जब वो मरियम के गोदी में रहन, काहे कि वो परमेश्वर रहन। यूहन्ना लिख रहल बने, आदि में वचन रहे, वचन परमेश्वर के साथ रहे और वचन ही परमेश्वर रहे। वो आदि में परमेश्वर के साथ सब कुछ उनका द्वारा पैदा भइल और उनका बिना कुछ भी पैदा ना भइल। वचन शरीर धारण करके हमनी के बीच डेरा डलन, यानी कि डेरा कइलन। मसीह यीशु अपना आप के कौना चीज से रिक्त कइले रहन? कौना चीज से रिक्त करके उ धरती पर अइलन? स्वर्ग छोड़त मसीह यीशु खुद के ईश्वर तत्व से ना वरन अपना ईश्वर तत्व के विशेष अधिकार से रिक्त क दिहले। उ ये पृथ्वी पर खुद के सीमित करके रहत रहले, पर उ सीमा सब उ खुद ठहरावले रहले। एक क्षण भी ऐसा ना रहे जब उ परमेश्वर ना रहन। एगो बात औरी, जब उ अपना विशेष अधिकार के परित्याग कइले रहन, तब सुनी, तब एकहू भी क्षण ऐसा ना रहे जब उ कोनो रीति से ईश्वर तत्व में कम हो गइल रहन। मानव होखला के स्थिति में उ ईश्वर तत्व में कम ना भइल रहन। उ स्वेच्छा रूप अपना विशेष अधिकार के त्याग क देले रहन। कम चरवाहा तथा असंख्यक स्वर्गदूत पृथ्वी पर जन्म ले परमेश्वर के बेटा के स्वागत में। कोनो भव्य दृश्य ना रहे, होखे के त ई रहे कि समस्त सृष्टि अपना सृष्टिकर्ता के ए आदित्य महान पग के सराहना खातिर जुट जाए। परमेश्वर द्वारा ठहरावल सब अलौकिक प्राणी सबके वहाँ होकल उपयुक्त होखित। रोम के राजा दरबार के वहाँ होकल उपयुक्त रहे। ज्ञानी केवल पूरब से ही काहे अइलन? उत्तर पश्चिम और दक्षिण के ज्ञानी सब के का हो गइल रहे? यरूशलेम के मंदिर के त उस समय रिक्त हो जाए के रहे। सब आराधक करे वालन के उस समय बेतलहम में जमा होके के रहे, पर ऐसन कुछ ना भइल रहे। मसीह यीशु ओहनी लोग के मध्य काहे ना अइलन, यानी कि काहे ना कइलन? काहे कि मसीह यीशु अपना आप के परमेश्वर तत्व के समस्त विशेष अधिकार से रिक्त क देले रहन। उ तैयार हो गइल रहन ये दुर्गंध पूर्ण गौशाला में जन्म लेवे खातिर। उ तैयार हो गइल रहन। आलोक प्रिय नगर नासरत में अपना बचपन, यानी कि बाल काल के व्यतीत करे खातिर नासरत, जौन की अनैतिक जिंदगी शैली के निवासी सबके खातिर मुख्यात नगर रहे और परमेश्वर के बेटा नासरी कहलाए जाए खातिर तत्पर हो गइलन। बढ़ई के काम उ स्वीकार कर लेहले। उ चाहत रहन ए 33.5 बरिस में अपना साथ आपन सिर वाइना महिमा सब रख सकत रहन, पर ना,
उनकर कपार पर प्रभा मंडल भी ना रहे। यहूदा उनका के पकड़वावे खातिर पहचान चिन्ह देवे के पड़ल। उ कोनो अन्य आदमी से कोनो रीति से भिन्न ना रहन। उ पूरा के पूरा मानव रहन, पर उ देह में प्रकट परमेश्वर रहन। जब उ पृथ्वी पर आपन अधिकार ठहरावल सेवा समाप्त कर चुकलन, तब उ आखिरी राति में अपना प्रिय शिष्य के इकट्ठा कइलन। एगो बहुते सार्थक प्रार्थना कइलन। एगो विशेष विषय ई रहे, पिताजी, संसार के सृष्टि से पूर्व जवन महिमा हमरा के तोरा यहाँ मिलल बा, अब हमरा के वही महिमा से विभूषित कर। यहाँ ध्यान दही। उ दुआ कैलन कि उहे उनकर महिमा पुनः प्रदान कर। उहे हमार महिमा पुनः दे दिहल जाओ। उ यहाँ ई दुआ ना कैलन कि उहे उनकर ईश्वर तत्व पुनः दे दिहल जाओ, काहे कि उ एक पल के खातिर भी आपन ईश्वर तत्व ना छोड़ले रहन। अब उ स्वर्ग लौटे खातिर तैयार रहन। उ आपन उहे महिमा पुनः पावे के अनुरोध कर रहल बने। उ विशेष अधिकार जेकर उ 33.5 बरिस पर त्याग क देले रहन, स्पष्ट उ एकरा के पिता के पास छोड़ आयल रहन। उ परमेश्वर होत भी परमेश्वर के समान होके के अपना अधिकार में रख के वस्तु ना समझले, और उ खुद के ऐसन सुन क दिले कि दास के स्वरूप धारण क के मनुष्य के समानता में हो गइलन। दीनता के सीढ़ी में तीसर की सीढ़ी है। उदास के स्वरूप धारण कइलन। मसीह यीशु पृथ्वी पर सेवक बन के उतर अइलन। एगो बढ़ई बन के जीव का उपार्जन कइलन। उ कैसर के परिवार में भी जन्म ले सकत रहन। का ई उनका खातिर असंभव होकित? नानो, उ त ऐसे भी राजा रहन और राजाओं के राजा रहन, पर उ कभी भी एकर दावा ना कइलन। आखिरी सप्ताह में उ राजा के रूप में केवल एगो दिन प्राणी गदहा पर बैठ के नगर में प्रवेश कइले रहन। विश्व में उनकर प्रवेश एगो साधारण मानव के रूप में भइल रहे। उ समाज के निम्न वर्ग में रहे खातिर तत्पर हो गइलन। एशिया कहले भी रहन। आश्चर्य ई होला कि एशिया उनका के दाऊद के मूल काहे ना कहले रहन। कारण ई रहे, मसीह यीशु मरियम से पैदा भइल रहन। उ दाऊद के वंशज रही और उनकर प्रति यीशु भी दाऊद के ही कुल खानदान के रहन। उ दोनों ही ओह मुख्यात नगर नासरत में मजदूर सब जैसन जिंदगी बितावत रहन। का मसीह यीशु दाऊद के वंशज ना रहन? एकदम रहन, पर दाऊद रहन अभिषिक्त राजा, पर उनकर बाबू इसे एगो साधारण कृषक रहन। मसीह यीशु एगो साधारण परिवार कहलाए उपयुक्त समझ लें। उदास के स्वरूप धारण कइलन। दीनता के चौथी सीढ़ी नीचे बढ़ रहल। चौथा सीढ़ी उ मनुष्य के रूप में आगे अइलन। हमरा मानव होखला के कारण ई वाक्य हमरा पर कोनो विशेष प्रभाव नहीं के छोड़त, पर विचार करी। मसीह यीशु मनुष्य सबसे कहीं अधिक ऊंचा स्तर पर रहन। उ सर्वोच्च स्तर पर रहन। उ परमेश्वर रहन। हमनी खातिर अन्य प्राणी के अपेक्षा ऊंचा पर होखल घमंड तथा गौरव के विषय है, पर उ मसीह यीशु के खातिर ऐसा ना रहे। उ तो सर्वोच्च स्तर से उतर के नीचे आगुलन, एगो मनुष्य बन के। तब हम आ रहल बानी 5वीं सीढ़ी पर। मसीह यीशु खुद के दिन गइलन। शायद हमनी के जिंदगी में ऐसा अवसर आइल बा जब हमनी के कुछ
बोल बैठी न जा और हमनी के लजा के सामना करे के पड़ेला। हमनी के निंदित होके के पड़ल, हमनी के नीचा होके के पड़ल, हमनी के दूसरका के नजर में छोट हो गइल बानी जा। पर यहाँ प्रभु यीशु मसीह अपना इच्छा से अपना आप के दिन बना लिहले। इस सबसे कठिन काम है अपना आप के दिन कइल, सोच समझ के खुद के सबसे छोट बना लिहल। जॉन वेस्ली के जिंदगी के ऊ घटना जरूर सुनले हो खब। एगो अवसर पर उनका एगो पहाड़ी नाला पार करे के रहे, जेकरा पर एगो बहुते संकेत और अस्थाई पुल बना दिहल गइल रहे। ई अतना सकरा रहे कि एकर उपयोग एक बार में एक ही आदमी कर सकत रहे। संयोग या दुर्भाग्य ई भइल कि दूसरा ओर से ऊ आदमी आवत रहन जौन की उनकर बहुते विरोधी रहन। उनका के देखते ही ऊ उनका पर अपशब्द के बरसात करे लागल और फिर पुल पर प्रवेश करके अहंकार में पुल के ऊ दूसरा ओर से चिल्ला के जॉन वेस्ली के सूचित कैलन, हम मूर्ख के खातिर राह कबहियो ना छोड़ी ना। जॉन वेस्ली भी प्रवेश कर चुकल रहन ओ पुल पर। मुस्कुरात वो पुल से हट गइलन और उनका के सूचित कैलन, पर हम उनका खातिर हरदम रास्ता छोड़ दिहल करीना। वेस्ली अपना स्वेच्छा अनुरूप छोटा स्थान स्वीकार कैलन, अपना घमंड के ताक पर रख दिहले। पर ई त एगो छोट बात रहे। हाँ, उनका खातिर भी अन्य के प्राथमिकता देवे खुद दूसरा स्थान दिहल स्वाभाविक ना रहे। पर मसीह यीशु त स्वर्ग के महिमा के परित्याग क के मानव बनल तथा मानवता में भी छोट स्थान पर भी रहल स्वीकार कैलन। ई एगो बहुत ही कठिन कदम रहे। हम कुछ ऐसन अनुभव के सामना कर रहल बानी जेकरा में परिस्थिति सब हमनी के नीचा देखे के स्थिति में ले आवेले। पर यहाँ त मसीह यीशु स्वेच्छा अनुरूप ई स्थिति अपना ले रहन। ई एकदम भिन्न स्थिति रहे। आई अब देखल जाओ दीनता के ओर छठवीं सीढ़ी के। मनुष्य के रूप में प्रकट होके मसीह यीशु खुद के विनम्र कैलन और यहाँ तक आज्ञाकारी रहले कि ऊ क्रूस के मृत्यु भी स्वीकार कर लिहले। ऊ आज्ञाकारी रहन। मृत्यु भी एगो निंदनीय स्थिति होला और यहाँ भी मसीह यीशु संपूर्ण आज्ञाकारिता में मृत्यु और ऊ भी अपराधी खातिर नियुक्त क्रूस के मृत्यु स्वीकार कर लिहलन। पर इहो स्वाभाविक ना रहे। उसे भी सत्य ई बाकी परमेश्वर मानव के रचना मृत्यु के खातिर ना कैले रहन। मानव पर मृत्यु ऐसे आयल कि ऊ परमेश्वर के आज्ञा तुरले अपना प्रतिक्रमा के द्वारा मानव पाप दंड के रूप में अपना ऊपर मृत्यु ले लिहले। पहला मानव आदम परमेश्वर के सर्वोचित कृति आज्ञा उल्लंघन क के पाप कैलन और ई पाप समस्त पीढ़ी में फैलल चलल गइल और ई पाप के साथ मृत्यु भी। मृत्यु मूलतः स्वाभाविक ना रहे। मानव के रचना परमेश्वर के मृत्यु खातिर ना कैले रहन। जब मसीह यीशु देहधारी भइलन ऊ हमनी सबसे कुछ भिन्न जरूर रहन। रउआ और हमनी में से केहू भी साधारण स्थिति में स्वेच्छानुरूप मृत्यु न स्वीकारी, पर ऊ मृत्यु के गले लगौले। काहे कि ऊ रउआ और हमरा के यानी कि हमनी के पाप के दंड से मुक्त क दिहल चाहत रहन। ऊ कहले, हम अपना भेड़न खातिर जान देतानी और एकरा के आपस लेवे के सामर्थ हमरा में बा। और आखिरी में दीनता के अंतिम सतवा सीढ़ी केवल मृत्यु ही ना वरन क्रूस के मृत्यु भी। सबसे निंदनीय होला मृत्यु एको अपराधी के मृत्यु।
स्वर्ग के सर्वोच्च सिंहासन से उस सीधा अपराधी के निंदनीय मृत्यु पर जा पहुँचले। ऊ ई काहे कैलन? ई ऊ दूसरा के हित में का कैलन? उस स्वर्ग छोड़ के धरती पर आ गइलन और ये हमनी खातिर ऊ ओह युग के सबसे अधिक निंदनीय तथा सबसे अधिक पीड़ादायक और क्रूरता पूर्ण मृत्यु सह लेले। क्रूस के मृत्यु के अनुभव स्वीकार कैले। प्रभु यीशु मसीह हमने खातिर आपन जान ओ कलवरी के क्रूस पर दे दिले ताकि हमनी के पाप से छुटकारा पा सकी जा और ये आपन नया जिंदगी जी सकी जा। काहे कि प्रभु यीशु मसीह हमनी के ही पाप के कारण, हमनी के ही पाप के चलते अपना आप के कलवरी के क्रूस पर दे दिले ताकि हमनी के नया जिंदगी मिल सको और नया जिंदगी हमनी के बिता सकी जा। प्रभु ही परमेश्वर हमें और परमेश्वर ही प्रभु हमें, उहे उद्धारकर्ता हमें, उहे मुक्ति दाता हमें। मित्र, प्रभु यीशु मसीह पर विश्वास करी और उनका के उद्धारकर्ता के रूप में स्वीकार करी। अब हमारा समय खत्म हो रहा बा। वो हमरा के आज्ञा दी। परमेश्वर हुआ के बहुत ही आशीष देस। आमीन।